लाड़काणे में सारियुनि जो नओं फसल लहण शर्त सारियुनि जा अघ घटि मिलण जे करे हारियुनि तोड़े आबादगारनि खे ॻणती में विझी छॾियो आहे। सारियुनि जा अघ घटि मिलण करे आबादगारनि जो ख़र्च बि नथो निकिरे। इन हवाले सां ॾिसूं था इशफाक अली सांडाणो जी रिपोर्ट। तेल जी क़ीमतुनि में इज़ाफ़े खां पोइ जिते खाइण पीअण ऐं ॿियनि वाइपे जी शयुनि में बेपनाह इज़ाफ़ो थियो आहे, उते लाड़काणे ऐं भर पासे जे इलाइक़नि में सारियुनि जो नओं फसल अचण शर्त सारियुनि जा अघ घटि मिलण जे करे आबादगार तोड़े हारियुनि खे ॻणती में विझी छॾियो आहे। सारियुनि जे फसल जी पोखी ते जिते ॿिज, भाण ऐं ज़रई दवाउनि जी क़ीमतुनि में ॻाटे तोड़ इज़ाफ़े जे करे हारियुनि जी चेल चिॿी करे छॾी आहे। सारियुनि जे फसल अघ घटि मिलण ते हारियुनि जा ॿई हथ मथे ते अची विया आहिनि। हिन वक़्तु असां वटि सारीअ जो फसल लथो आहे, उन्हीअ में सारियुनि जो रेट सफ़ा घटि आहे। 1200 1100 खां वठी 1300 ताईं थो हले। महांगाई तमामु हिकिड़ी आसमान सां अॼु पहुती आहे ऐं असांजे जेके बि असांजे ज़रई ॿिज आहिनि, भाण आहिनि, उहे सभई चोट महांगा थी विया आहिनि। हिन वक़्तु असां बाग़ जे लाइ मां घुरायो आहे कारो भाण DAP त 7000 बोरी मिली आहे ऐं हू जेको भाण आहे असांजो अछो, उहो हिन वक़्तु 2200 रुपया अघु आहे। सारीअ जो रेट सफ़ा कोन्हे। हिन महिल सिंध में सारियुनि जो बम्पर फसल तयार थी पची आयो आहे मार्केट में। अफ़सोस सां चवणो थो पए त मार्केट में जेके वापारी आहिनि हिक हटी कयूं वेठा आहिनि, रेट तमामु लो आहे। बनिस्बत गुज़िरियल साल सारियुनि जो रेट 1900 1800 बि हलियो ऐं हींअर उन जे मुक़ाबले में 1400 1100 1200 इहो रेट कुझु बि न आहे। इन सां त तबाही अची वेंदी आहे, जेको आहे असांजी ज़रात वेझी वेंदी। ॿिज महांगा, भाण महांगा, असांजो ख़र्च ई कोन थो लहे। सारियूं सस्तियूं असांजी थी वञनि, असां ग़रीब माण्हू वञूं काॾे? सेलर ॾे अलॻि था कटनि, हिते अलॻि था कटनि, तोरा था खणनि, मज़दूर खणनि, हारीअ खे छा बचियो? 1100 रुपया मण तोले, 30 रुपया 8000 कारे भाण जी बोरी। असां जीअं अनो कुल सम्झ वेंदो होॾे बाक़ी असांखे कुझु कोन बचंदो। बसि ॿांह था ॿधूं त कारो भाणो असांजो केरे कोन पूरी पवंदी, असांजी तबाह थी वियासीं। ग़रीबी कुड़मी माणी हे लटा ॾिसो, काई में हिकु ॿ रातियूं थी आया आहियूं। इहे 2 खरार थिया, इहे 2 खरार विया भाण में। तमामु महांगाई चोट थी वई आहे। हारियुनि खे जेको आहे सो मुआवज़ो मिले कोन थो। सारी जेको आहे लास्ट ईयर 1700 हुई, हाणे उहा 1100 1200 आहे। ऐं जेको आहे भाण महांगा था मिलनि, ज़रात जेको आहे दवाऊं आहिनि उहे महांगियूं आहिनि ऐं जेको आहे सो हर शइ जेको आहे महांगी थी वई आहे ऐं तेल महांगो थी वियो आहे। मतिलबु ग़रीब मिस्किन जेको आहे उन्हनि जो जीअण आज़ाब जेको आहे थी वियो आहे। सारियुनि जे अघ घटि मिलण सां कुड़मी मुआशी तौर ते कमज़ोर थींदो, जंहिंसां ज़राअत जे शोबे खे कापारी धकु लॻी सघे थो। आख़िर औलाद या फसल जे सार संभाल लहंदड़ हारियुनि खे मुआशी तौर मज़बूत कॾहिं कयो वेंदो? कैमरामैन शहरयार अली ओढे सां गॾु इशफाक अली सांडाणो, आवाज़ TV न्यूज़, लाड़काणो।